संगवारी हो, ये देखो, ये हो गे पीस, ये देखो, ये तैयार हो गे, सेम पनीर जैसे बन दिखत हे। तो संगवारी हो, जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़। देख सकत हो, आज सुबह 6 बजे हे, मैं निकल गे हूँ गोदी फेंके ला। अउ गिरत हे आज पानी, मौसम बहुत खतरनाक हे। देखो, आज तो पानी गिरत रहिस ते गोदी नी चलही कहत रहेंव, लेकिन थोड़ा थोड़ा गिरत हे। अभी के पानी के कोई ठिकाना नी रहे, कब छोड़ जे, कब गिर जाए। तो मैं जात हूँ अभी अउ दिखात हूँ जंगली रास्ता, बने रहो। देख सकत हो संगवारी हो, जंगल यहाँ से चालू। ये देखो, कई झन आ भी गए हैं। अब पानी गिरत हे, अब भांचा ही ते गोदी फेंक के जात हे। गोदी फेंके। तो संगवारी हो, गोदी फेंक के हमन आ गेन घर। घर से खाना वाना खा के मैं आया हूँ खेत रहन, देख सकत हो। अब मोर हाथ में है राफा, तो मैं जात हूँ वही तीर तीर ला सफाई करे बर। और सुबह देखे, सुबह के मौसम के हाल का रहिसे, पानी तो एकदम गिरनेच वाला रहिसे, अउ गिरतेच रहिसे थोड़ा थोड़ा। लगत रहिस कि आज पूरा दिन भर पानी गिरही, लेकिन नहीं गिरिस। लेकिन बंद हो गे पानी। लेकिन का है, मौसम अभी तक साफ नहीं हो है। देख सकत हो ऊपर में आसमान, ये वाला देख सकत हो, ये वाला हो गे है सफाई यहाँ तक। लेकिन ये पौधा मन ला काटना है छींद के, छींद पौधा मन ला काटना है। और ये वाला बचे है, ये पास वाला, ये वाला पापा साफ कर दे है एकरा ले। तो चलो, मैं ये काम करता हूँ, फिर मिलत हूँ। तो संगवारी हो, सफाई काम यहाँ खत्म हो गे। और जो छींद के बूटा रहिस ना, ओमन भी कटिंग हो गिन हे। ये किनारे किनारे देख सकत हो, ये किनारे पूरा हो गे। ये पास के मतलब अभी करे हूँ, ये देख सकत हो, यहीं पे रहिस छींद। और यहाँ पे बचे रहिन कटिंग वाला, ये वाला ला तो पहले कटिंग कर दे रहेन, ये वाला देख सकत हो। और ये पास के अभी सफाई हो गे है, देखो, वो देख सकत हो, वहाँ से पूरा हो गिस एकरा, ये देख सकत हो। और एकर जो कटिंग वाला झाड़ी है ना, ओमन ला मैं हा यहाँ रख दे, यहाँ डाल के ऊपर में घास डाल दे हूँ, ताकि ये रहन रहन मत बिखरे। ये बचे है, फिर ये वाला ला भी यहाँ डाल देना है, ऐसे डाल देना है। संगवारी हो, देख सकत हो, ये रास्ता साफ हो गे, आने जाने में दिक्कत नहीं होय अब। और संगवारी हो, एला ना सूख जाही ना, ओकर बाद आग लगा देना है, काबर कि एकर कांटा ना सूखने के बाद अगर रास्ता में आ गे ना, ककरो पैर वैर में लग गे तो बहुत परेशानी हो सकथे। एकर सेती ठीक है। तो संगवारी हो, अभी बजत हे दोपहर के 1। मैं मिलहूँ फोटो खिंचा के आने के बाद, काबर कि मोबाइल छोड़ दूँ चार्जिंग में। तो मिलथन फिर आने के बाद, तब तक बने रहो वीडियो में। संगवारी हो, देख सकत हो कितना घाम सेके है। बिहाने तो गए ठंड लगत रहे, अभी पूरा पसीना निकलत हे, बहुत गर्मी हो लगत हे अभी। देख सकत हो धूप घला उतरे, बिहाने पानी डरवात रहे, दोनों लगे हैं। एक पानी में डरवात हे तो एक घाम सेकत हे। तो संगवारी हो, मैं जब दोपहर फोटो खिंचा के आयो ना, ओकर बाद मोर टाइमेच नहीं मिल पाइस। आयो, ओकर बाद नहायो, ओकर बाद पापा ला बाजार छोड़े बर जायो, टमाटर बेचे बर चल दिस, तो ओकर बेचत ले वहाँ बैठे रहे बाजार में। फिर घर आयो, ओकर बाद फिर टमाटर तो गांव साइड के घर में छोड़े ल जाएंव, तो टाइमेच नहीं मिल पाइस। और अभी पहुँचे हंव घर में, तो अभी बनात हंव, अंडा बनत हे। कैसे बनथे और मैं कैसे बनात हंव मोर स्टाइल में, तो चलो बने रहो वीडियो में। संगवारी हो, मैं बनात हंव अंडा के साग। ये झिल्ली है ना, मैं दो ठन अंडा ला फोड़ के डाले हंव, ओमे नमक, मिर्चा, हल्दी, मसाला और हल्का से बेसन डाल दे हंव और यहाँ उबलत हे। तो चेक करथन, बहुत टाइम हो गए, 10 एक मिनट होत होही। अगर आलू पकिस होही ना तो उतार लेबो, तो देखथन पकिस कि नहीं पके। संगवारी हो, देख सकथव आलू पूरा पक गए हे, ये पूरा फट गए हे आलू। चलो जल्दी से उतारथन। संगवारी हो, देख सकथव मैं एला निकाल दे हंव झिल्ली से। ये कुछ ऐसे दिखत हे, ये देख सकथव। अब एला कटिंग करना है, तो मैं काट के दिखात हंव। एला पीस पीस बनाना है और छोटे छोटे काटथन एला। संगवारी हो, देख सकथव पूरा कटिंग हो गए छोटे छोटे। अब एला फ्राई करना है, चलो फ्राई करथन। संगवारी हो, देख सकथव सब कटिंग हो गए है, वहाँ दे, वहाँ दे, वहाँ दे। यहाँ है अदरक और लहसुन और टमाटर बंगाला, और ये है हरा मिर्चा, प्याज, ये है आलू के छोटे छोटे टुकड़ा। मैं आलू ला छोटे छोटे काबर काटे हंव, यही सोचत हो, काबर कि छोटे छोटे काटे में तो रसा जो है ना सब्जी के, वो गढ़ा जाथे, मोटा होथे थोड़ा। और ये है अंडा के जो कटिंग करेन ना अभी ते, एला अभी फ्राई करना है। तो ये गरम होथे अपन डेस्की, डेस्की में बनाबो छोटे वाला। अब यहाँ डालना है तेल, अब डालना है तेल। अतना हो जाही, फ्राई करना है। तो संगवारी हो, ये हरे चूल्हा, जेकर उपयोग पुराने समय में बहुत ज़्यादा होत रहिस हे। देख सकत हो, डबल ए रहन आग जलाना है। और अभी तो गैस सिलेंडर हो गए, तिहाँ ले बहुत कम ही उपयोग होथे, लेकिन हमर यहाँ एक चूल्हा से खाना बनथे। और ये साइड फिर है, चावल वावल पकने के बाद ए रहन रख सकथस, अगर गरम रखना है तो ए रहन रखना है, और ए रहन बनते रही। और ए रहन आग ज़्यादा निकलथे ना, तेकर सेती मैं एला ऐसे डाल दे रथंव, तो ठीक रथे। तो ये तेल गरम हो गए, अब डालना है ये अंडा के कटिंग करे हन तेला। तो संगवारी हो, एला मैं डाल दे हंव, एक साथ डाल दे हंव सबला। संगवारी हो, देख सकथव, थोड़ा थोड़ा फूल गए है पूरा पीस, तो अब थोड़ा लाल भी हो गए है, तो एला अब उतार देथन। संगवारी हो, ये देखो, ये हो गए पूरा, और ये थोड़ा थोड़ा फूल गए है पीस, ये देखो, देख सकथव, हल्का हल्का ब्राउन कलर आ गए है। साथ में मिर्चा ला घला डाल देथन, ताकि वो भी थोड़ा से फ्राई हो जाए। ये ला ऐसे, एकर बाद दोनों ला साथ में भूनथन। संगवारी हो, देख सकथव, हल्का हल्का फ्राई हो गया, प्याज जले ला होवत हे। तो अभी मैं डालथन टमाटर बंगाला डाल देथन और एला ढाँक देथन। संगवारी हो, हमर लहसुन और अदरक भी बाकी है, तो एला घला साथ में डाल देथन, काबर के आगे टाइमेच नहीं मिलही एला डाले बर। सब साथ में पकही, ऐसे एला ढाँक देथन। और टमाटर गलाना है ना, एमे डालथन नमक, ज़्यादा नहीं डालना है, थोड़ा थोड़ा डालना है। स्वाद अनुसार चम्मच चला देना है और एला थोड़ा देर के लिए ढक देना है। तो संगवारी हो देखथन, संगवारी हो ये देखो टमाटर पूरा गल गए है, ये देखो गल गए। अब एमे डालथन हल्दी मिर्चा, हल्दी, ये मिर्चा, और मिर्चा तीखा रहे में मजा आथे संगवारी हो। एमे थोड़ा से सब्जी मसाला भी इसी में डाल देथन। हो गए। अब एला थोड़ा मिला देथन। देख सकथव कलर आ गे। तो संगवारी हो, एमे पानी डला गे हे। देख सकथव मसाला आलू डला हे और रसा थोड़ा मोटा हो गे हे। तो एला कनी डबके ल देथन, ओकर बाद अंडा ला डाल देबो। तो संगवारी हो, ये देखो डबकत हे पूरा, खदबदा के डबकत हे। अब एला हमन डाल देथन अंडा ला, फ्राई करे हन तेला, अंडा फ्राई सब्जी। संगवारी हो, रसा थोड़ा मोटा हो गए हे, तो थोड़ा सा और पानी डाल देथन, थोड़ा देर अच्छा पकत ले। ना, ठीक हे, 5 एक मिनट डबकत ले, एला ढक देथन। फिर संगवारी हो, देखथन, 6 से 7 मिनट हो गए हे। कैसे बनी सब्जी? देख सकथव। ये तैयार हो गए। सेम पनीर जैसे बन दिखत हे। और सच बतात हूँ संगवारी हो, एकर स्वाद भी ना पनीर सब्जी जैसे लगथे। एक बार ट्राई करके देख लेहो, यही वाला स्टाइल, मोर अलवा जलवा स्टाइल। धनिया, अब एला उतार देथन। ठीक है, तो संगवारी हो, आगी तीर बैठे बैठे बहुत गर्मी लग गे, देख सकथव पसीना आगे बहुत। तो संगवारी हो, मोर अंडा फ्राई, अंडा साग के रंधई कैसे लगिस, कमेंट में जरूर बताओ। अच्छा लगिस तो लाइक, शेयर एंड चैनल सब्सक्राइब जरूर करो। मिलथन एक और नए वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।